भगवान के लीला देखो, आदि शक्ति माता भगवती प्रगट हे, राजा पद्माक्ष डंडा शरण प्रणाम करे। माता भगवती कथे, "उठ जा बेटा, उठ जा, मैं तेरी तपस्या से प्रसन्न हूँ, बोल क्या चाहता है?" राजा पद्माक्ष कथे, "मैं तोला बेटी रूप में पाना चाहत हूँ माँ। हे माता भगवती लक्ष्मी, मोर अंगना में बेटी बन के आ जा, मोला इही वरदान दे दे, अउ कुछ नहीं चाहिए, मैं तोला बेटी रूप में पाना चाहत हूँ।" लक्ष्मी माता कथे, "मोर तपस्या करे हस, मैं खुश हूँ, लेकिन मैं दूसरा के बंधन में हूँ। मैं आहूँ कहूँ तो ओकर कर ले छुट्टी ले लागी।" काकर कर ले? वो छर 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 वाला, शंख चक्र गदा पद्म श्री हरि नारायण, मैं ओकर कब्जा में हूँ। यदि ते मोला बेटी रूप में पाना चाहत हस, त विष्णु ल मना ले, मैं तोर घर बेटी बन के आ जाहूँ। ओला मना तहन मैं आ जाहूँ। आशीर्वाद दिस अउ चल दिस। पद्माक्ष राजा कथे, "अहू गड़बड़ हे, ये एकदम उलम न।" अब लक्ष्मी ल बेटी रूप में पाना हे, तब फेर दूसरा आसन लगाइस, घर नहीं गिस, नारायण के तप करिस। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। सब कोई ताली बजाओ और थोड़ा ऊपर करके ऐसे बजाओ। ओ डहन घुमा तो गुलाब, जेकर दू ठन हाथ हे ते बजाओ। जय हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। पितु मात स्वामी सखा हमारे, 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 हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। जय हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। एक बार जोर से जय घोष बोलो, सुस्ती ल दूर करो। राधे राधे। राम से मिला दे। ये जइसे बात, भगवान हरि नारायण साक्षात प्रकट हो गे। शंख चक्र गदा पद्म लिए। राजा पद्माक्ष, तेरी तपस्या ने मेरे मन को छुआ। आंख खोल, मेरा दर्शन कर, बोल क्या चाहता है? तब तो राजा पद्माक्ष शरणागत हो गे हरि विष्णु के, नारायण के, अउ निवेदन करे लगे, प्रभु, मैं माँ भगवती ला बेटी रूप में पाना चाहत हूँ। माता के तपस्या करे हूँ, लेकिन माता के कहना हे, जब तक तोर आदेश नहीं होही, मोर बेटी बन के नहीं आ सके। दया कर, मोर तपस्या सफल हो, अइसे मोला आशीर्वाद दे। तब तो नारायण तथास्तु कहि दिस, जा, तेरी मनोकामना पूर्ण हो, तेरी इच्छा पूर्ण हो, लक्ष्मी तुझे पुत्री रूप में मिलेगी। राजा पद्माक्ष, मैं एक फल दे रहा हूं, फल। एक ठन फल दिस विष्णु भगवान। फल, का फल? नारंगी के फल। हरि नारायण एक ठन नारंगी फल राजा पद्माक्ष के हाथ में दिस अउ का किहिस, एकादशी व्रत करना राजा, एकादशी का व्रत करना और सुंदर पूजा पाठ कर, उसी दिन इस फल को काट। एकादशी व्रत करना राजा, फल को काट। मन मंदिर में हरि को बसाना, मन मंदिर में हरि को बसाना। अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है। ओ अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है। अपने हृदय में प्रभु को बसाना, अपने हृदय में हरि को बसाना। अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है। जय हो। अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है। बोलो शंकर भगवान की जय हो। जे कर्म करथे ते फल पाही जरूरी हे, पक्का हे। मेहनत करबे तेकर फल मिलही नहीं, लेकिन का करबे, आजकल कोनो बढ़त रही तेला देख के जलन मरथे, कोनो बढ़त हे तेला देख के दूसरा ह कैर मरथे। अरे ते कैर काबर मरत हस? वो कमावत तेकर फल ला तो पात हे। तहूँ ल बढ़ना हे, तहूँ मेहनत कर। कभी किसी के लिए जलन मन में नहीं आना चाहिए। मेहनत कर, जतका कमाबे ततका तोला रोजी भगवान दिही, देखत हे। परोसी बढ़त तेकर बर जलन मत। एक झन कैरहा रहय, एक झन कैरहा, अउ कतका पन कैरहा, इतना कैरहा बता नहीं सकत। कैरहा नंबर 1 कहि दे, त कुली नंबर 1 पिक्चर हे नहीं, तइसने कैरहा नंबर 1 हे। अब वो कैरहा परोसी के बढ़ती ल नहीं देख सके गा, ओला खाना पीना नहीं सुहाय ओकर बढ़ती ल देख के, इतना कैर मरे ओकर बर, ओकर बढ़ोतरी होते गिस, परोसी के बढ़ोतरी होते गिस। एक दिन वो कैरहा कैर के मारे अपन घर में रहे ल नहीं सकिस, घर दुआर ला छोड़ के भाग गे, कैर के मारे घर दुआर ला छोड़ के भाग गे। कहाँ? जंगल। अउ जंगल में तपस्या में बइठ गे। काकर? शंकर जी के तपस्या। जल्दी खुश हो प्रगट होथे कि भोला ल मनइस, अउ काबर बइठे हे? तपस्या करके वरदान मांगूंगा अउ परोसी घाटा करूंगा कहा। ले देख, तपस्या करत हे तहू कैर के मारे, लेकिन तपस्या में बइठिस, शिव के जाप करिस। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने भोले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। जय हो। बम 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 भोले, मेरी नैया को प्रभु पार बम बम भोले, भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। राधे। प्रकट हो गे। सबले जल्दी खुश होइया देवता कोन हे? जल्दी आने वाला शंकर। ओकर बर अब्बड़ अकन जोरा नी लागे, एक बाल्टी पानी ल उलद दे, हर हर महादेव प्रगट हो दिही। नहीं, एकदम जगह वगह खोजइया नी होय, कन्हो कर बइठार दे। सबसे निराला शंकर भोला भाला। बोलो शंकर भगवान की जय। का नाम? टेंट हाउस डूमरपाली यमन दीवान की ओर से 101 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। बोलो उनके कुटुंब परिवार की जय हो। धन्य भाग हे ये ग्राम डूमरपाली। आज भगवान बांके बिहारी के जन्माष्टमी के दिन आप सब एकजुट होके सत्संग के आनंद लोत। अब्बड़ भागी हे, ये ग्राम नामी हे डूमरपाली, जिहां हर बरस सत्संग के आयोजन जुड़थे अउ एक से बढ़ के एक सत्संग करने वाला कीर्तन भजन प्रवचनकार यहाँ पदार्पण करथे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। शंकर भगवान ल ते कोई करा बइठार, शंकर भगवान नी बइठों नी कहय। दूसरा देवता बर मंदिर लागथे, स्पेशल बनाए बर जरूरी हे। शंकर भगवान ल तरिया के पार में बइठार देथे, नहाथे तिकर, नहाथे तिकर बइठार देथे, छइहां वइहां कहीं नहीं तो। शंकर भगवान कथे, "ले न का, वही पानी च कर बइठे रहो।" खेर खडार में बइठार देथे, बाखरी दहन बइठार दे, बीच दुआर में बइठार दे, कोनो कर बइठार दे, बइठ देथे। हाँ, सबसे निराला शंकर भोला भाला। हाँ? आज शंकर जी के तपस्या करिस ओ कैरहा। शंकर जी प्रगट हो गे, डम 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 डमरू बजात। अब ओकर विकराल रूप ला देखिस, कैरहा हड़बड़ा गे, बड़े जान सांप, टोंटा मुंह, धक ले लागे कैरहा। शंकर जी कथे, "तेरी तपस्या प्रसन्न हूं, मांग वरदान।" पांव परे बर तीर में जाय ल धरे, त वो ओरमाथे। ये दादा। आधा डर आधा बल पांव परिस, वो तो झझक गे हे। शंकर जी के रूप विकराल प्रगट हे। मांग वरदान, मांग। सोचे रिहिस अंते, डर के मारे कहि पारिस अंते। वो सोचे रिहिस, जे चीज मोर घर एक ठन हो, परोसी घर कभू मत हो। जे मोर घर हो ते उकर घर झन हो, अइसे वरदान मांगहूं। लेकिन मांगे के बेर डर के मारे सौ सौ। जे सामान मोर घर एक ठन हो, परोसी घर दू ठन हो कहि दिस। वरदान में ये गड़बड़ हो गे। ओला घाटा करहूं कि वरदान मांगत हे, मांगे के बेर उल्टा कहि पारिस, जे सामान हमर घर एक ठन हो, परोसी घर दू ठन हो जाय। अउ किहिस तेकर बाद, या भोला, का हो गे तोला? थू बद्दा कथे। शंकर जी कथे, मेरे पास थू बद्दा नहीं चलता। बोल दिए सो बोल दिए, तथास्तु, जा। तू जब भी किसी सामान की मांग करेगा, ते जब भी अपन बर कहीं सामान के मांग करबे, वो सामान तोला एक ठन मिलही, परोसी ल दू ठन मिलही। बिगड़ गे एकर दिमाग गा, कोई मतलब के नहीं होय तपस्या करे। अब तपस्या ल उठ के आइस घर में, ओकर सुवारी रोय, ते कहाँ निकाल ले रे, कतका खोजे हन तोला, कहाँ गे रे? तपस्या करे ल गे रेहेंव वो, तब वरदान पाए। शंकर जी के दर्शन करे हो भाई, वरदान पाए। हाँ, का वरदान पाए? जे मांगहूं ते प्रगट हो जाही। सहीच में कथस वो, जे मांगबे ते प्रगट हो जाही। कैरहा कथे, हव, त लेन त, लेन त कहीं मांग के देखा। त कैरहा कहे, मैं नी मांगहूं, मैं मांगहूं त हनो पही। कैरहा वरदान पाए, लेकिन सोचत हे, मैं मोर बर मांगहूं तहन परोसी जबरन के पही। ओकर सुवारी कथे, लबारी मारत हस, उसने वरदान पाए रहते त उद्दे ते बइठ जाते मांगे बर। सुवारी ल देखाए बर घंटी अउ शंख ल फूकिस, नमः शिवाय किहिस, जय भोलेनाथ। हमर दुआर में एक बोरा दुबराज धान के चौर आ जाय किहिस, एक बोरा चौर परगट। ओकर सुवारी नाचे, सही बात हे, जे कहाथे ते परगट होथे। काली पैरपट्टी मांगहूं, परन दिन झुमका मांगहूं। ओकर गोसानिन सोचत, हाँ? लेकिन ओकर गोसइया खुश नइ हे। ओकर आघू में मुचुर मुचुर करत ओकर सुवारी तेला दबइस, "चुप रह, चुप, घेट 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 मत कर।" त पाय हन त नी हाँसबो वो, खुश रही, काला खुश होबे? हमर घर एक बोरा, जा न परोसी घर दू बोरा वाले। अपन सुवारी ल भेजिस देखे ला, जाके देखिस ते सही म ओकर घर दू बोरा। आके ओकर घर वाला ल बता दिस, सही म ओकर घर दू बोरा। ओ दिन ले ओहा अपन बर कहींच नी मांगे, वरदान पाहे तभो ल नी मांगे, का मतलब के? मर जाय, कहीं चीज बर भुगत जाय, फेर नी मांगे। मैं एक ठन मांगहूं तहन ओ दू ठन पाही। वो बढ़ते जात हे गा। अब अचान चाकरी में घर के मन कहय, "मांग न गा," त मांगे, त वो डबल पाय। एक दिन अतका घुसिया गे, कैरा हा, मैं जे सामान वरदान में मांगे हों तेला पैदा करथों, भोला ल मनाथों, परगट होय ल कथों, वो दू ठन पाथे। का मांगों जेमे ओकर घाटा हो? त विचार करिस कैरा हा, अउ उत्ता धुर्रा घंटी अउ शंख ल निकालिस, शंख फूकिस, घंटी बजइस, "ओम नमः शिवाय, मोर एक आँखी फूट जाय" कि परोसी के दुन्नो आँखी फूट गे जी। परोसी के दुन्नो आँखी फूट गे। का काम के इसने खैर में रही है? मेहनत करो, वो मालिक सब ल दिही मेहनत के फल। हाँ? करम प्रधान विश्व रचि। कर्म प्रधान विश्व रचि राखा। जो जस करही तासु फल चाखा। कर्म प्रधान रचि प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। आज राजा पद्माक्ष ल विष्णु भगवान का दिस? नारंगी के फल। अउ किहिस, राजा, एकादशी उपास रबे अउ पूजा पाठ करबे अउ फल ल बीचों बीच से दो भाग कर देबे, बीचों बीच से दो भाग फल ल कर देबे, तोला लक्ष्मी बेटी के रूप में मिल जही, जा मोर वरदान। विष्णु भगवान आशीर्वाद दे दिस। राजा पद्माक्ष अपन राज आगे, राजपाट करत समय बितात हे। अब वो नारंगी के फल ल कहाँ रखे? पूजा ठौर में, पूजा ठौर में मढ़ा दे। अउ सचमुच में जइसे समय आइस एकादशी के, निर्मल मन से राजा पद्माक्ष भगवान नारायण के एकादशी व्रत रखिस। आजो जइसे उपास हे नी, भगवान के अगोरा म वो अब्बड़ उपास रथे। हमन नान नान रहन त तेंदू सीथा बर जान। आठे गोकुल के दिन, हाँ। नान नान रहन ना, बड़े बड़े छोकरा मन सन, लइकुसा रहन, चल देन तेंदू सीथा बर। फांय फांय मुंह सुखात रहय, तेंदू सीथा ल खात रहय। बोलो बजरंग बली की जय हो। आज जइसे इहाँ सब उपास धास हो, भगवान कन्हैया के अगोरा में पूजा पाठ के सब तैयारी करत हो, वइसने एकादशी व्रत राजा करे, नारायण पूजा करे। राजा करे। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। गणपति मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता गुना तारहूँ। गणपति मेरे जीवन के बाधा हरो, मन से भजन गुना तारहूँ। बोलो भक्त और भगवान की जय हो। जयकारा जोर से कहे करो, सुस्त हो जाथे, जय वय नी कहत रबे ते। त बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अइसे बात, जय भर होत रहय, तहन कहइया ल ना पावर मिलथे, पावर। तुमन बैटरी को, हमन पोंगा, तुंहरे डहन ले वोल्टेज आथे तेमे चलत रथे कीर्तन वाला मन। त बोलो शंकर भगवान की जय हो। विष्णु भगवान के पूजा पाठ करिस, नारायण जी के पूजा करिस, अउ का करिस? भगवान विष्णु नारंगी के फल दे हे, नारंगी के फल ल दो भाग में बांटिस। अउ जब दो भाग में बांटिस तब वो फल दो भाग में बंटिस, फल के एक भाग में का दिखत हे? अरे सुंदर कन्या, सुंदर कन्या। विष्णु भगवान नारंगी फल दे हे राजा पद्माक्ष ला, एकादशी पूजा करके दो भाग में काट दिस, त एक भाग में का दिखिस? अरे सुंदर कन्या, सुंदर कन्या, प्रगट भय भाई, प्रगट भय। प्रभु तोर महिमा गजब हा भारी, हरि कथा में मन संगवारी। प्रभु तोर महिमा गजब हा भारी, हरि कथा में मन लगा संगवारी। ओ राम तोर लीला गजब हा भारी, हरि कथा में मन लगा संगवारी। राम तोर महिमा गजब हवे भारी, हरि कथा में मन लगा ले संगवारी। प्रभु कथा में मन लगा ले संगवारी, हरि कथा में मन लगा ले संगवारी। प्रभु कथा में मन लगा ले संगवारी, हरि कथा में मन लगा ले संगवारी। ओ हरि तोर महिमा गजब हवे भारी, प्रभु कथा में मन लगा ले संगवारी। तोर महिमा गजब हवे भारी, कथा में मन लगा ले संगवारी। प्रेम से बोलिए यज्ञ नारायण भगवान की जय। जय हो। राजा पद्माक्ष, विष्णु भगवान दे रिहिस ना नारंगी के फल, एकादशी व्रत धारण कर, पूजा पाठ करके वो फल ला दू भाग में काटिस, दू भाग में बांटिस, तो एक भाग में एक सुंदर कन्या प्रकट होइस। वो फल के एक भाग से सुंदर कन्या प्रकट होइस, छोटे से रूप, छोटे रूप। अब सोच के देख, नारंगी के फल में नोनी कइसे हमा जाही, गुनबे नहीं। फल में लइका कइसे हमाही, काटिस त लइका निकल। भगवान के माया अइसे हे, सूक्ष्म से सूक्ष्म रूप में बन सकथे हो। बोलो बजरंग बली की। नासकेतु के एक ठन कथा हे, लइका कहाँ से जनम ले हे? नाक से जनम ले। नासकेतु कहाँ से जनम ले हे? नाक से। त नाक से लइका जनम ले सकथे का? कितना बारीक हे जगह, हवा भर खींचथन, लेकिन प्रभु के माया बड़ा विचित्र। नाक से ओकर जनम होय, नासकेतु नाम पड़े हे। बोलो शंकर भगवान की जय। हाँ? आज फल ला दो भाग करिस, फल के एक भाग में सुंदर कन्या छोटे से दिखत हे, अब फल ले जइसे निकालिस ओला, 10 महीना के लइका बन गे। बोलो बजरंग। जय हो। फल में रहिस त सूक्ष्म रूप, फल से बाहर आइस 10 महीना के सुंदर कन्या। पद्मपुरी में आनंद उत्सव के लहर छा गे। अरे चहुदिसी न्योता पठाते हैं, आनंद उत्सव जी मना। जय हो। पठाते हैं, आनंद उत्सव जी मनाते हैं। कान्हा तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया। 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 जीना सिखा दिया प्रभु जी, जीना सिखा दिया। जीना सिखा दिया हरि जी, जीना सिखा दिया। जीना सिखा दिया प्रभु जी, जीना सिखा दिया है। जीना सिखा दिया हरि जी, जीना सिखा दिया। जय हो। नटवर तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया। नटवर तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। कान्हा तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया है। कान्हा तुम्हारे प्यार ने जीना सिखा दिया। बोलिए भक्तवत्सल भगवान की। राजा पद्माक्ष को माता लक्ष्मी पुत्री के रूप में मिलिस। कहाँ से? नारंगी फल से। लखन सिया रामचंद्र की जय हो। वो कन्या फल से निकलते ही 10 माह के बालिका बन गे। हैं? आनंद उत्सव मनाए लग गे। लक्ष्मी माता हा विष्णु के आदेश से धरती में पद्माक्ष राजा के बेटी बन के जनम लीस। बोलो शंकर भगवान। जय हो। नामकरण संस्कार, आनंद उत्सव मनइन, नाम धरिन। का नाम परिस ओ कन्या के? राजा पद्माक्ष के पुत्री, राजा पद्माक्ष के बेटी, तेकर सेती ओकर नाम पड़िस पद्मा। लक्ष्मी माता धरती में जनम लीस, साधारण कन्या बन के। का नाम पड़िस? पद्माक्ष की कन्या है, इसलिए उसका नाम पद्मा। ददा के उतारा नाम राखे पहिली, ददा के उतारा, नीते गांव के उतारा। ता रामायण में उसने नाम धरा हे। राजा दशरथ के तीन रानी के नाम उसने धरा हे। गांव के उतारा, बड़े रानी ल काय कथे राजा दशरथ के? बड़का रानी का नाम हो? दशरथ के गोसानिन के। कौशल्या कथे का? कौशल्या ही नहीं, कौशल्या ओकर नाम नो हे, वो बढ़ाए नाम हे। बोलो बजरंग बली की जय हो। कौशल देश ले आए रिहिस। कौशल्या कोन गांव ले आए रिहिस? कौशल देश ले। तेकर सेती ओकर ससुरार के मन का कहाय? कौशल्या। कोनो हरदी ले तुंहर गांव ससुरार आए, त दाई माई मन ओला चिल्लाथे, "ये हरदीहीन," कथो नहीं वो? हरदी ले ससुरार आहे ते माता ला काय चिल्लाथे परोसी ह, "ये हरदीहीन," छुरा लाहे ता, "ये छुरहीन," उसने कौशल देश ले आ हे अयोध्या। का नाम पर गे? कौशल्या। ओकर नाम कौशल्या नहीं हे। छट्ठी के दिन धरिन होही नहीं नाम। जनम लेवाथे त नाम नहीं धराथे वा। ता राजा भानुमंत ओकर ददा के नाम, ओकर माता के नाम अपराजिता, श्री राम, अमृत प्रभा। राजा भानुमंत अउ अमृत प्रभा, ये दोनों माता पिता। अब ओकरे आशीर्वाद से सुंदर कन्या आ हे, ओकर नाम पड़िस अपराजिता। बोलो अपराजिता मैया की जय हो। कौशल्या के नाम हे छट्ठी नाम अपराजिता। अब ले ले उसने सुमित्रा, दशरथ के बाई सुमित्रा कहि देथे, त सुमित्रा ओकर नाम नो हे, मैं केहेंव तिसनेच हे। सौमित्र के बेटी हे, तेकर सेती सुमित्रा। ददा के उतारा होगे। सौमित्र के बेटी सुमित्रा, कौशल के बेटी कौशल्या। त सुमित्रा का नाम, छट्ठी के दिन ओकर नाम धरिन गुणावती। बोलो गुणावती मैया की जय हो। अब ले ले तीसरा नारी कैकई। तीसरा नारी कोन? कैकई। त कहाँ ले आ हे वो ह? कैकय देश। कैकई कहाँ ले आ हे? कैकय देश। तेकर सेती कहि दिन कैकई। त कैकई ह नाम नो हे, ओकर नाम रिहिस सुप्रभा। कैकई छट्ठी नाम का हे? सुप्रभा। अब्बड़ सुंदर रिहिन, तेकर सेती ओला रूप मालिनी तक कहे गे हे शास्त्र में। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। त आज नाम धरात हे काकर? लक्ष्मी माता ह जनम लेके धरती म आहे, फल से प्रकट होय, पद्माक्ष राजा बेटी रूप में पाय। का नाम? पद्माक्ष के बेटी, तेकर सेती नाम पद्मा नाम, पद्मा नाम भगवती के है। आए हस जाए बर काली, जीवरा तोर मन के नोहे। आए हस जाए बर काली, जीवरा तोर मन के नोहे। आए हस जाए बर काली, जीवरा तोर मन के नोहे। आए हस जाए बर काली, जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे।